चंद्रसेन जो ॾाढो हुनजो बि जुजारान गीत चयो। पीरदान राणो अमराण महीपत तेज प्रताप बबूत तणो जिय ताला बिलंद बबूत तणो रंग राग सौभाग अथाक घरानत भाग वडैनत त्याग अमल पर ओपत गावत मागर जावत सागर दिमाग दीदार घणो तो पीरदान राणो अमराण महीपत तेज प्रताप बबूत तणो जिय ताला बिलंद बबूत तणो उमंग से घणो विवाह विवाह कर वखाण विवाह माना शायरन के चयो तो वखाण करो विवाह कर वखाण विवाह कर वखाण सरसो रतन सिंह रा उनजे ॾाॾे जो नालो रतन सिंह हो काछरे वारो भोजराज लक्ष्मण सिंह जो ॾाॾो सरसो रतन सिंह रा सरसो माना वधो मथे हुजो सदाई हा ॿियो लिखियो लोयाण भुजा लोयाण हा लोयाण भुजा भुजा चवंदा आहिनि लोयाण भुजा बिरदलाक बिरदलाक लाख पसा कंदा आहिनि न सारनि खे ॾींदा आहिनि बिरदलाक कांधोदर तीर्थ करे तुंहिंजा कांधी जेके आहिनि उहे बि वञनि तीर्थ करे अचनि गंगा जो कांधोदर तीर्थ करे तीर्थ चयो आहे तीर्थ खे कांधोदर जो काफ आयो आहे न त उनजा तीर्थ कोन ॼाणो आहे काफ जो तीर्थ खे बसि ॿुधाइणो आहे शाइरी में असांजे कर जो क मिलाइणो आहे ॿुधो न साईं हाणे सम्झी विया कांधोदर तीर्थ करे सुठ है 35 से 60 सही अजवाड़ा मना उजार्या सिंगारे छड्या आणि पीरदान सिंह राणो हो न जागीर जो नाणे चंद्रसेन जो ॾाढो हुनजो बि जुजारान गीत चयो। पीरदान राणो अमराण महीपत तेज प्रताप बबूत तणो जिय ताला बिलंद बबूत तणो रंग राग सौभाग अथाक घरानत भाग वडैनत त्याग अमल पर ओपत गावत मागर जावत सागर दिमाग दीदार घणो तो पीरदान राणो अमराण महीपत तेज प्रताप बबूत तणो जिय ताला बिलंद बबूत तणो गीत चयो उनखे गीत चवंदा आहिनि के छंद चवंदा आहिनि हू दुआ आहिनि हे भई दुआ हा दुआ हर कंहिं शाइरी जो नालो आहे जीअं मुंहिंजे मालूत आहे काफ़ी आहे गज़ल आहे दुकान में वड़ मता आहे वड़ आहे जी दुकान जा वड़ थींदी आहे दुकान जी शयुनि जा नाला आहिनि हमें 80 वाला फकीर ना ठॻिया चलो सोटा ठॻ 50 रुपया ॾे न पगा भले सैतान जा बना मत ॾे हूँ जित कित बात ए करो तो मांझ मैं हूँ कहाँ भांत भांत के लोग आओ सब सां रिल मिल बहिए सब सां रिल मिल बहिए माना गॾ थियल तोखे सुञाणे केरु बि न सब सां रिल मिल बहिए ज्यां नदियां नीर संजोग नदियुनि जो नीर को पाणी सुञाणे थो गॾु सिंधू में अची चवंदा पाणी खणो त ख़बर न कहिड़ो कहिड़ी नदी जो आहे पाणी अचो काका कहंदा ए जेको नदी आपना भगवान ॾिनी आहे न इहो पाणी अमन शइ ए जेको नदी आपना ॾिनी आहे न ए सरग में मंजा आवे थी बात सुनता जाओ बेश्त मां अचे थी गंगा जमुना समुद्रा रावी सतलज सभु अची गॾिजनि थियूं पंजाब में अची सिंधु दरिया थियो पाणी कोन थो सुञाणे तोखे केरु सुञाणे अहिड़ो तुलसीदास खे चयो अहिड़ो थी पंहिंजे मन खे सुञाणे चए थो तुलसी संसार में भांत भांत के लोग सब सां रिल मिल वई या नदियां नीर सॼो जे चोर पियो चवे चोरी जी ॻाल्हि आओ था ॿियो भली ठीकु आहे तुंहिंजी मर्ज़ी भाॻियो चयो त भला ई भलो कूड़ो कूड़ करे त आओ था हा हा करे हलियो तुंहिंजो छा थो वञे
कैसा मात फिटा न हू जी चवे वो छा तो चवे वरी तुलसी संसार में भांत भांत के लोग सब सा रिल मिल भइए जा नदिया नीर समझो। तुलसीदास हिकिड़े ॾींहुं वेठो पंहिंजी कचहरी करे वेठा आहियूं मां संत थियो आहे जंहिं रामायण किताब असांजो लिखियो आहे त शाइरी जो आहे हुन भॻवान जी ॻाल्हियूं पिए कयूं हीअं भॻवानु हीअं चई वियो आहे हीअं करे वियो आहे चयोसि मूं थोरो झटि वेठो हुन चए तूं खां मथे वरी कहिड़े आयो लठ कए हीअं कोन्हे हीअं आहे तॾहिं हथु बदिले ज्ञानी को गुर ज्ञानी को गुर हाँ गुर हाँ अज्ञानी को दास अन समझ अबो जो दास आया नौकर आया ज्ञानी को गुरा अज्ञानी को दास उसने उठाई लाकड़ी हमने उठाया घास आ तुझी ढगी है मुझे धक मता आणी जे समझ वारो माण्हू जे हाणे समझो था शायरी में तव्हांखे समझाया को जट हुजे मूंसां जहिड़ो करे त वा तूं जी चओ के साथी हुआ मोहब्बती उन्हनि खे विछड़नि खे ॿ ॾींहं थिया हुआ पर हू चवे थो सजन बिछड़े 2 दिन हुआ मैं जानू परचा बस 50 मुंहिंजे लाइ वर 50 थी विया भूली पूछा जोशी पंडित जातियूं आहिनि बामणनि जूं जोशी आहिनि ॿिया पंडित आहिनि उन्हनि खे त दिन में कितना मास मास चवंदा आहिनि हिंदी में महीने खे त ॾींहं में केतिरा मास आहिनि साजन बिछड़े 2 दिन हुआ मैं जानू वर्ष 50 साजन ओ बामण हिकिड़ा वो जोशी छॾो पोइ लिखो पहिरीं लिखो सजन बिछड़े 2 दिन हुआ सजन बिछड़े 2 दिन हुआ मैं जानू वर्ष 50 50 मैं जानू वर्ष 50 भूली पूछा वरी भी सिर्फ लिख जा हाँ भूली पूछा जोशी पंडिता में कितना मास ॾींहं में केतिरा महीना आहिनि ॾींहुं उभरे थो लहे थो ऐं महीना केतिरा आहिनि मूंखे विसरे ई कोन थी ॻाल्हि वॾो थी आयो ॾींहुं दिन में कितना मास पंहिंजो सभिनी जो हू किताब में घणनि सालनि खां लिखायो हुनजो भाटनि खां लिखाए सिंधी में लिखियलु आहे पर हू किताब जी रखियाऊं जी पुराणा पना आहिनि कंहिं सालनि जा अलाए जे कंहिं लिखाया हुआ सुनजी लिखाया मोड़ सिंह लिखाया अलाए जे कंहिं किताब मूंखे हथ अची वियो आहे मूं अम्ब जी पेतियूं रखी वेठो आहियां हाणे ही पना चोरूं त टुटी वेंदा